देख, मैं बतावत हँव। एक शहर म एक ठन सांप रहिस हे जी। सांप रहिस ना? ओकर गोड़ रहिस हे दू ठा, दू ठा हाथ रहिस हे। ओकर पूंछी रहिस हे? नहीं रहिस हे। पूंछी रहतिस त खाली नहीं हो जातिस? नहीं रहिस हे ना? हाँ। ओकर चुंदी रहिस हे? चुंदी? हाँ। चुंदी रहतिस त तेल लगा ले पड़तिस। ओकर नहीं रहिस। हाँ? अब का पियत हस जी? वाटर। बाटा? इसको पानी बोलते हैं। पानी? पानी बोलथन एला छत्तीसगढ़ी म हमन। ये तो माजा हे। माजा नो हे जी, बर्फ। बर्फ? बर्फ ला पीथन छत्तीसगढ़ी म। हाँ। चाप चाप के। गरमात कैसे हे? दूनों कोई बैठे हन, तेकर ले गरम। गरमात हे? दू कूलर हंडा पारत हे काय? ना। सेवा वो से आत हे जी। से आत? डबल हो के रुके हे। हवा आहूं कहत हे, लेकिन आ नहीं सकत हे। तो कामा बैठे हे? दरवाजा ला खुल्ला करे हन तो। ये है का काम है? ढोकत बंद हे का? बंद हे। बंद हे। कैसे लागिस? अति सुंदर, अति अच्छा। आहा। मस्त। काला देखत हस जी? आपको? तोला तो देखत हूँ। मोला? का दिखत हे ता? दांत बड़े बड़े। चुंदी छोटे छोटे। काबर कटवाए हस जी? एला? हाँ? कटवात नहीं रहेन। टिप टिप ला मोर दे कहन त हंसिया धरिस हे, लुआ गे। लुए वाला जान दे सैलून वाला। हाँ। एमा तो सैलून वाला के धजिया उड़ गे। बताओ, ये दे 50 रुपया धर के गे रहे का दे, त टिप टिप ला फांटिस, एहन त चिल्हर नहीं है कहिस। त पैसा बांचिस तेतका के फांक दे कहन, त सफा फांक दिस, टकला कर दिस तीर तीर ला। बर्फ ला चरम चरम चाबे ले मजा आथे ना। माजा वाला बर्फ है स्पेशल, इसमें पानी भी मिला है। मेरा बाल कैसे है? जुड़वा। जुड़वा? जुड़वा। जुड़वा बाल। देखो, एक साइड ऐसे और एक साइड ऐसे, इसको बोलते हैं जुड़वा। मैं गोरिया हूँ ना, तोले? अति ज्यादा। तोले ज्यादा हूँ? तेकरे ले तो करिया दिखत हे कदी। काला धरे हव? ए दे माजा पीबो कहत रहेन, बर्फ वाला। ठंडा रे। माल पिएंगे, हम तो माल पिएंगे। आपके साथ में बीड़ी पिएंगे। हुक्का मारो ना, हुक्का। हुक्का ना ऐसा। नहीं फुकात हे ना। बीड़ी है ये। बीड़ी है। इसका ये देखो तो। काय? बीड़ी। बीड़ी? बीड़ी। बीड़ी है। इसको ऐसे पीते हैं। जादू चलाए वो, बइहा बनाए वो। ए में जला दे का दे, मेरा आगी बार देता है, पिया था। बर्फ में जलेगा माचिस। हाँ, ठीक। बर्फ में जलाबो ना जी हमन। हाँ जी। हाँ, बर्फ पिघल जाही। पिघले नहीं देवन, ओकर ऊपर में बैठ जाबो। हाँ। तो कामा बैठे है जी? हमन एला कथे सोफा सेट। Sofa set? Set है, देखो पूरा। सेट है? हाँ। हाँ। देख तो कौन कौन देखत हे। सब झन ला नमस्कार कहि दे। सब झन को जय जोहार, नमस्कार, प्रणाम और सबको आशीर्वाद। अब वीडियो में का का करही तेला बता दे। लाइक, फॉलो, शेयर, कमेंट। और चैनल ला? सब्सक्राइब। जय जोहार। जय छत्तीसगढ़।